आणि हमारी मंडळ ती प्रथम जय सेवालाल, हमारे मातोश्री निवास, आज ये वडचुणा तांडेर माई सुंदर असो घर। Hello, hello. जेन हमारे श्री रामा हरसिंग नाईक चव्हाण, गोविंद हरसिंग नाईक चव्हाण आणि काळू हरसिंग नाईक चव्हाण असे दिलीप काळू चव्हाण, ओमकार काळू चव्हाण, शिवाजी रामा नाईक आणि भुजंग काळू चव्हाण, प्रकाश रामा चव्हाण असो सुंदर घरियाणो, येर माईती वास्तुक शांतीरो कार्यक्रम। हॅलो। निमित्त हमारे हरिभक्त परायण। हॅलो। गुरुवर्य हमारे वामनजी महाराज। Hello, hello. ये सुद्धा, हॅलो। तावगे इंद्र सुद्धा कार्यक्रम चालेवाळो सज्जनो। तसेच हमारे, हॅलो, सुदाम महाराज पाजर। Hello, hello. Indra सुद्धा कार्यक्रम आणि हमारे वकील महाराज ये सुद्धा आता हजर छ। सुंदर असो कार्यक्रम तमारे नगरीर माई दणदणीत असो। भगवानेर आशीर्वाद, भगवानेन वंदन करू छु की प्रभु, आज एक वास्तुक शांतीरे निमित्तेती सुंदर असो कार्यक्रम घरान लायन आणि हमारे ए नगरीरो महाराज मुरलीधर महाराज ए सुद्धा आणि तसेच हमारे गुरुवर्य माहुली महाराज, जेना ईश्वर सिंग बापुरो पोतो, जेना सुंदर असो आपणे समाजेर माई हमारे भागवताचार्य उंदरो सुद्धा आता आगमन वेवाळो छ। भगवानेन वंदन करू छु की प्रभु, जे ई मातोश्री निवास असो सुंदर घर बांधे आणि ये घरेरे माही भगवान सुखेती रेणो, आनंदेती रेणो करतानी साधु संत परमात्मा कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। भवसिंधू पार तरन जाय सारू ईज भगवानेरो भजन छ। आणि भगवानेन सुद्धा विनंती करतानी मुंड्यागेर कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। ए सेवा भाया याडी जगदंबा, तपस्वी रामराव महाराज तारो आधार, ईश्वर सिंग बापू, शिवचरण बापू, तारे सवाई समाजेन आधार छेनी। आणि तारे सवाई मुंड्यागेर कार्यस्थळ पर जाईनी भगवान, असो वंदन करतो हुयो भगवानेरे पगेकन मातो मेलतानी म मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञान राजा सुपात्र, ते आठविता घडो मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शिव शंकर भगवान की जय। परम पूज्य लिंबाजी महाराज की जय। ईश्वर सिंह महाराज की जय। बोलो शिव शरण महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। गुरु श्याम महाराज की जय। आज के आनंद की जय। तोन बलाऊ सगुणा माओ वेळाले आए। आळो लाग जाते करिया मारे हो रे। ए बासरेवाळी माओ वे आले गजा ओ तोरे। खोलो मांडू आशीर्वाद दे दाये हो रे। वा, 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 वा। याडी आंधळे नया के। लंगडे ना डांगे। एक दुखियाना सुख काढे ए पोवरावाळी माओ वे आले। वा। खोळो मांडू छू आशीर्वाद दे दाये हो। वा, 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 वा। याडी वडाला सुवाडा, याडी फुलाडा सुफेडा, याडी मुगाडा सुरे जोडा गाडो बेले। ओ, चराचरे माई वास करेवाळा चैतन्य शक्ती। वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबाश। सेवालाल महाराजेर चरण कमले नमन करताणी। अरे वा। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। वा भिया। ए सेवा भाया। वा, वा, वा। ए याडी जगदंबा। हा। तोन आणो लागत सेवा भाया, बलायो तोन हाक मारू सगुणा मा वेली। लज्या रखाड मेरी माया। ए अकला सगुणेम आजो निर्गुणेम कद देखेवाळ छा। वा, वा, वा। सेवा भाया सगुणेम भक्ती कीदो करताणी सेवा भायारो नाम जगेर माई अमर छ। छ र छ भिया। जते लग चांद आसुरे आसो ते लग सोरो नाम छ। वा, वा, वा। सेवा भाया। हा? आवडा कार्य करताणी चलो गो। चले गो। गोरमाटी समाजेन अतरा ज्ञान न र। वा, वा, वा। आदरणीय समाज र मारो। शाबाश। झाडी जंगल रेवाळो समाज। वा। ए समाजेन ज्ञान दिनो सेवा भाया। अरे वा। ए समाजेन ज्ञान दिनो ईश्वर सिंग बापू। शाबाश। ए समाजेन ज्ञान देन चले गे। वा, वा। वसे संत दुबार मळीये केन भरोसो छेनी। छेई, छेई र भिया। करताणी सेवा भाया। वा। आज ए वडचुना तांडेर माई वास्तुक शांतीरो कार्यक्रम छ। हवा। सुंदर असो कार्यक्रम छ रे मोतीवाळा, तोन आणो लागच। हवा। आणि साधू संत बलाये। वा। करताणी दी शब्देर माई सेवा भायान वंदन कर मुंड्यांगेर कार्यक्रम सुरुवात। हवा। ए हाक मारू आजो मारो हरी। बोल, बोल। ए हाक मारू आजो मारो हरी। अवतारी रे। ए भिया। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। ए हाक मारू आजो मारो हरी। बोल, बोल, बोल। हाक मारू आजो मारो हरी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। ए। अवतारी रे। वा रे वा, वा रे वा। जगदंबारो पुजारी। ओ हो हो हो। हमारे देवीदास यादव जामळी इंदुरे सामती सुद्धा हमनेन 21 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। आणि कार्यक्रमेरे आंग हमारे दत्तराम महाराज हरिभक्त परायण कनेती प्रेम देवाळो आणि कनेती अनमोल किमतेती हमनेन फोन लगान बोलेवाळो हमारे दत्तराम महाराजे सामती सुद्धा हमनेन 51 रुपयारो बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज सुखी रकाड आणि मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करन। ए हाक मारू आजो मारो हरी, ए हाक मारू आजो मारो हरी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। हाक मारू आजो मारो हरी अवतारी रे। जगदंबारो पुजारी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। ए सेवा भाया। वा, वा, वा। हमारे ओमकार काळू चव्हाण, हमारे घरेरो मालक, भगवान वेला केलाती एक एक रुपया कष्ट किदो, एक एक रुपया संसारेन लगानताणी घर बनायो आणि घरेर माईती सुद्धा सुंदर असो, आजी अन्नदानेरो कार्यक्रम वास्तुक शांती किदो आणि वास्तुक शांतीरे माईती अन्नदान किदो। अन्नदान करनताणी दी तीन महाराजेन बलायो, सुंदर असो भजन ए घरेर मुंड्यांग, ए भगवान तोन आणो लागच। आज ए समाजेर माई जे जुरी राजा नाव लंगायची। वा, वा, वा। पारी छोरीर वेतडू मरगो जेन जीवतो किदोची। शाबास। उ ताकत तारे कन छ। खरंच छ भिया। उ ताकत तारे कन छ सेवा भाया। वा, वा, वा। अन तोन आणो लागच, वतराज कोनी। हा, वा। म्हणजे काई कच? काई रा? म टाई माई घाल दिने तेर। वा, वा। वोई म टाईन मारो सेवा भाया खाव। वोई बासी आती रण रमोर। वा, वा, वा। कई दुखियारो दुखाया जायो र। ए हात जोडू आजो मारो हरी। ए भिया। हात जोडू आजो मारो हरी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। अवतारी रे। ए भिया। जगदंबारो पुजारी। ए दासया बयकेरो परोठी वाळो। मटको रे भाया गोर माटीती टाळो। तारे बिना प्रभु कुण तारे वाळो। ए घणा गोर समाजे माजो। ए हात जोडू आजो मारो हरी। हात जोडू आजो मारो हरी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। ओ हो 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 हो। करताणी सज्जनो, सुंदर असो कार्यक्रम सेवा भायाने चरण कमलेन नमन करताणी ए मोतीवाळा, तोन सुद्धा नमन करन मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। वा, वा। करताणी साधु संत परमात्मा के, आज ए जीवनेर माईती, मनक्यारो जन्म परमात्मा दिनोच। शाबास। कधीतरी भगवानेर कृपा लागच। लागल, लागल। आणि कधीतरी भगवानेर आशीर्वाद लागच। वा, वा। जना सेवा ते घडती आवच विजू। आवच रे भिया। हमारे जीवनेर माई आताणी, आते लगे सायर काढन हमारे वडचुनार माई मार दी चार कार्यक्रम पर पड़ी गे। वा, वा। सेवालाल जयंतीर माई हमनेन कनेती प्रेम देताणी बलायवाळो ए पंच कमेटी सेवेताणी, कष्ट म्हणजे खूप काही दनेती हमनेन आते लगस हमारे नियोजन लागताणी बलाय। तमारे सुद्धा वंदन करू छू की खरोखस ए जीवनेर माई आताणी प्रपंच चलानताणी हमारे मुरलीधर महाराज ये सुद्धा आते लगस हमनेन नियोजन किदे आणि हमारे अनिल ओमकार चव्हाण ये सुद्धा हमनेन फोनेर प्रिया महाराज कलागो तमनेन आणो लागच, खूप काही दनेर तारीख दे दिने। वा, वा, वा। ई तारीख ठेरा नाके ते करताणी हमारा अनिल हमनेन फोन लगायो। आव। की महाराज कला तोन आणो लागच। आणो लागच, आणो लागच। हा, अनिल केलागो। हा। महाराज तोन आणो लागच। बिंदास। जना मरेन को बाबा। हा। तारीख, तारीख कुण छ? तारीख केस कलागो। हा, तारीख जर मालम वे जाय तो मनक्या आवच आवच। आवच, आवच। बराबर छ? हवनी, हवनी। तो महाराज कलागो, आपणेन कलागो। हा। 17 तारीखेन आणो लागच। शाबास। मको काई हरकत छेनी, आऊचू। आऊचू, आऊचू। 17 तारीखेन तमारो कार्यक्रम करू छू। वा, वा। नेमेती तो महाराज मारो तोच कोनी का की सवारेर कार्यक्रम दुरेरो छ मन। हा, कशे नाय बस। हानु कोनी रे? हा। करताणी वरेती मन खूप काही हमारे अनिल आग्रह कीदो। वा, वा। की महाराज तोन आणो लागच कलागो। हवनी। करताणी वंदुर शब्देन मान देताणी। शाबास। म तमारे शेवार माई, उपलब्ध वेदो। वा, वा। आणि हमारे तोळाराम मामा, हा, वा। वो सुद्धा हमनेन जयंतीर माई काही कार्यक्रम आता खूप काही म्हणो भयानक मोठो कार्यक्रम वच। वा, वा, वा। आणि सर्व गामेर ग्रामपंचायते वडीती मोठो कार्यक्रम वच। शाबास। वंदून सुद्धा हमारो कोटी कोटी प्रणाम छ। हा, बरं। आणि मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। वा, वा। खरो खास सोने सरीको जन्म मळोच। मळोच। एक एक रुपया कष्ट करन मारो समाज घर बांधरोच। घरेर माई एक खूप काही नियोजन आचो लगा मेले। वा, वा, वा। आणि घरेर माई म्हणजे घर एक रेरो छ। हा, वा। RCC बंगला रिदो तरी ओर माई 7 दन रेर छ। शाबास। झोपडी रिदी तरी ओर माई 7 दन रेर छ। हा, बरं। कोटीरो बंगला जरी रिदो, हा। ओर माई 7 दन रेर छ। वा, वा। पण 7 दन असे सुकूनती रेन चल जावा। शाबास। की आचो वागन चल गे। हा। तो मनक्यार नाम वेजावच। वच, वच रे भिया। मनक्यार किंमत वेजावच। हा। करतानी संत मंडळी बेसगी। वा, वा। हमारे ओंदुरे शब्देन मान देतानी तमार सेवार माई उपलब्ध वेगे। वा, वा, वा। करतानी भकम महाराज बोलेवाळ छ, हम काही अतरा ज्ञानी छेनी, पंडित छेनी, विद्वान छेनी। वा। पण एक भगवानेर आशीर्वाद करतानी सद्गुरु प्रसाद तमार लगस वेटेन लायचा। आयचा। अन ऊच प्रसाद तमनेन देवाळ छा, तमार कंती ज्ञान लेलेन तमनेन वाटप करेवाळ छा। वा, वा, वा। हम काही महाराज छेनी। छेई, छेई। अन म मोटो महाराज छेनी। छेई रे भिया। अन मोटो ज्ञानी छेनी, मोटो पंडित छेनी। छेई, छेई, नानक्या सो छु। म नानक्या सो मनक्या छु। कालेन हियो आजल लायचा दवाखाने माईती वटान। हानू कोनी। नानक्या सो छु जु म। 25 वर्ष वेगो, 25, 26, 27 वेगो नी। हा, वेगो वियु। आजू कवडा को वेची। तरी वंदुती नानक्या छु म। हावनी। हा, वंदुर एक पगेरो। हा। धूळ वेताणी म तमार सेवा कररो छु। वा, वा, वा। हमारे मुरलीधर महाराज, सुदाम महाराज, वामन महाराज। शाबास। हमारे महाराज नाम काई? मदन महाराज। ये सुंदर असो भजन कीधो, हा बाल तम सांभळे। वा, वा, वा। करतानी म काई बोलेवाळो छु। हा। एक सद्गुरुरो प्रसाद तमार लगस आई छु। वा, वा, वा। आणि ऊच वाटप करेन लाई छु, करतानी भगवानेन वंदन करेर छ। शाबास। ए प्रभु, हा। तारे बिगर चालेनी, करतानी सद्गुरु प्रणाम करन। वा, वा, वा। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन। सुरुवात। सतगुरु मारे जीवनेम आयो। वा, वा, वा। सतगुरु मारे जीवनेम आयो। शाबास। रे गुरु मारो रामेती मन भरायो रे गुरु मारो। रामेती मन भरायो रे गुरु मारो। रामेती मन भरायो। सतगुरु मारे जीवनेम आयो। सतगुरु मारे जीवनेम आयो रे गुरु मारो। रामेती मन भरायो रे गुरु मारो। रामेती मन भरायो रे प्रभु मारो। रामेती मन भरायो। वाह। वा, वा, वा। अरे संसारे माई हम वेरेते बेजार। संसारे माई हम वेरेते बेजार। वा, वा। ब्रह्म ज्ञानेरो मारो आधार। आधार। ब्रह्म ज्ञानेरो मारो आधार, आधार। ब्रह्म ज्ञानेरो मारो आधार। सेरी परेशानी मिटायो। वा, वा, वा। सेरी परेशानी मिटायो रे गुरु मारो। रामेती मन भरायो रे प्रभु मारो। बहुत बढ़िया। रामेती मन भरायो रे गुरु मारो। शाबास। रामेती मन भरायो। सतगुरु मारे जीवनेम आयो। वा, वा। रे गुरु मारो। रामेती मन भरायो रे प्रभु मारो। वा, वा। रामेती मन भरायो। संसारे माई हम वेरेते बेजार। शाबास। ब्रह्म ज्ञानेरो मारो आधार। आधार। वा। ब्रह्म ज्ञानेरो मारो आधार। सेरी परेशानी मिटायो। वा, वा, वा। सेरी परेशानी मिटायो। रे गुरु मारो रामेती मन भळायो रे प्रभु। मारू। वा, वा। रामेती मन भळायो। सद्गुरु विना सापडे ना सोय, धरा येथे पाय आधी आधी। सद्गुरु अवडा ज्ञान तमनेन हमनेन मळगो महाराज। वा, वा, वा। सद्गुरु तमनेन हमनेन ज्ञान दिनो करतानी तम हम आज बेसन सांभळ रेछा। शाबास। पछ भगवान वतायो सद्गुरु। हा। ए प्रभु। वा, वा, वा। तार आधार हमनेन मळगो। हा, बरं। ए ईश्वर सिंग बापू। शाबास। तार कृपा हमनेन मळगी। हवा, हवा। करतानी हम जगेर माई फरतानी हम ई ज्ञान वाटप कर रेछा। वा, वा, वा। वतराज कोनी। हवा। वजी भगवान छ कत। कतरा। पोथीम देखो तो ना, पुराणेम देखो। वा, वा, वा। पोथीम देखो तो ना, पुराणेम देखो। वा, वा। उपासेम देखो तो ना, तपासेम देखो। देखो, उपासेम देखो तो ना, तपासेम देखो, देखो, उपासेम देखो तो ना, तपासेम देखो। हरी कती कोनी दिसायो। हरी कती कोनी दिसायो रे। गुरु मारो रामेती मन भळायो रे प्रभु मारो। शाबास। रामेती मन भळायो रे गुरु मारो। रामेती मन भळायो रे। पोथीम देखो तो ना, पुराणेम देखो। वा, वा। उपासेम देखो तो ना, तपासेम देखो। ए वा, वा, वा। हरी कती कोनी दिसायो। शाबास। हरी कती कोनी दिसायो। रे गुरु मारो रामेती मन भळायो रे प्रभु मारो। वा, वा। रामेती मन भळायो। भगवान तोन पोथीम देखो। देखो रा। तोन पुराणेम देखो। पुराणेम देखो। उपास कीदो। तप करन देखो। तप करन दीठो। हा, तरी दकाय कोनी। तरी मन दकाय कोनी प्रभु। वा, वा, वा। सु छी कत। हवा। तार रूप कसे को छ? शाबास। तार निराळो रूप दकाळ परमात्मा। हा। करतानी भगवानेन ध्यान करेर छ। वा, वा, वा। अतराज कोनी। हवा। वजी भगवान काई कछ? काई रा? काई कछ? हवा। पंढरीम देखो तो ना, काशीम देखो। वा, वा।